छोड़ तेरा साड़ी में फसल बरे है का फसल बरे है का देखा लो धान ना हो का? अमागो समझाई दे अमागो चोरैले है हैं? चोरावत रे अरे ना रे चोरावत रे काहे चोरैले चुरैले नहीं की अबे हम चूड़ा कुटा खातिर कहनी है त हमरा के लेके चल गलिए बताओ चूड़ा ना कुटी एने हो चोराले है हां चुरैले ना हम देखो नहीं भैया आओ चोरी दे चोरी बे ओही चोरी माय सॉरी वाला मोर यार मोर पे ना कोइलस हमार से काहे तार चोरी गर्मी ना आती हो तो आप ठंडा जा काहे चोरैले रे मारा No, no, no. अरे बाप रे उलट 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 तुरंत चोरा ले घरे चोर को कम दे जा हैं अरे उलट के पसार मरिए छवा जेनु बढ़िया से पसार ससुर तो नहीं अब ये करते ही न बानी पसार हो बढ़िया पसार के पसार है पसार है पसार बहुत तोर घूम घूम के देह मोटा गेलो है पसार के उलट के सुखा उलट ये पतलो है जा माथावा कटा जाई हे चला फुलझड़ी भइल बड़ा चल है जा चल है जा पसार सटा के पसार चल है उठा सर दिन भर सार घूमत हवा काम ना धना करे बुझा साला बार हम करबो ही ना करम चल अरे कहां करे तन तो करे दो कहां बजे चल रहे है लाइन लगा है जा देखो तो मैं चल पसार तोरा कोही तो लियो तनी सार दिन भर फोन कर तू बैठा दे है जे बाबू ने खने है जे कान दितो के कान लाते मुंह के साफ है काम कर आ जा के सुनो घरे जाके कहले ना कि भैया मरलसिया ले जाके खेत में हम तो कम कहबे के हमनी अठिया देबो जितना मरबो उतना हम कम जाई कह हां चल काम कर सकते कर करे तनी तबो मारत तर चल कर हम देखन करत हम खाली कर ते हम बड़ हनु तो छोट कर छोट है यही से लतियबो करब कि भाषण मरब नेता बनतर सार तनी में 2 दिन पढ़े का चल गेल नेता बन गेलो किसान हवा हिसाब में रह तो मार के पानी में झाड़ा करा दे बब्बे चलो तम हाउ उठा ले उठा अरे देखो ना कहत नहीं माई से ही बरा चलो ए जो कह दे जो डर लगल के सरे हम जइबे ना करू घरे बेरा चल ले हो जा पसंद देखो कहत खाली हमारा के करावे लो सुन अब तोरे जी में कौन काम बहने अब कानवा है सब मलियाई दे छै थोड़ा अरे भैया करे में दुखाता हूं बखता है पहले दवाई और जोनहरी में जो 2 बोझ जोनहरी काट के आ लेके आओ भैंस के हमें करी हमें करो जई बेटा तू ना करबो अबे हुक दे हां अबे जो लेके आओ जो साला लेके आओ काट के धले जो कटले बाड़ी लेके आओ तो चोरा ले जिहा सब बहुत चोर घूमत रह सब भनभना तरह काम ना धान हा खाजा घूमत रह वरन संगे सरवा के कोनो चक्कर चलता का कोनो से बुझा तक लड़की फसैले बा यही से करा देही में तना ब्लड आवता साला न तो पहले जबान ना लड़ा उतरला हमरा से रुक बाबू तोरा पीछे हमरा परही के परी रुका एकर माई का सवतिया गइने छिनारी गनी कन दे दे हो रारो दे दे हमरा के चूड़ा दूध खाए खातिर लेकिन ना दे हम कहते तार बाप कुतैले बा अब आ गइल बई रारी के खेत में आहा गमकौआ बोले भी एकरे चूड़ा ले जाए चोरा के धान कुटवा के खनवा के सुना के दे दे दुकानी पर कूट उट के मैं दे दिया सरारी सबत कहीं की ये सर समझ ले बारी फिजी ले कबाल हो या एगो माय का गमरत नहीं के ओसे कना को बोली तो बोलिए नोच के ले जाए बोलिए में न फबा कौन इनका दार पत ले जाए तो हमरा के दिया खाए के हो दार पास से मतलब बा दुनिया देहात से आहा दवा के ले जाए दवा जैसे जो चौरा बतौना के कुट्टी मीठा लागे मीठा ना सही तैयार बटुए घर काम कर चलो धान थोड़े हमार ड्यूटी बटुए हां अब तो काटे ला के होइए गइल बटुए दिलवा दी 2-4 दिन में काटब सब तीनिया किना दिलवा दी हमारे ई कौन सब तीनिया ए दी हम ई के करत खेते में निकल बाहर बिपती का रे
देखा नहीं कि देख काम करतनी काम करतड़ू हो तार बाप के धनवा हो निकल। तोरे बाप के सही हमार ले लेते तोर बाप कुछ घट घुट गइल ई धनवा रोपे में एड़ी से पसेना गिर रहे बुझाइल। हाय देख छिनरी आ हीरे बा एकरे ले जाइम धान के चूरा कुटाई में छिनरी तोरा के ना दे बड़ी अरे माना कितनी कइले बता रही तोरा लाज ना लागल हमरा खेत में धान दे ना। बड़ी माना कइले रहू रो कि ना दे ना तो चूरा दूध खाए खातिर तोरा अपन तोर बाप के हाथ दे ओन ददरी हमार बाप के खेत ले बाप के खेत हां का लागेलू तू का हम तरह के दे हम आ आ गेलू बिख मांगिन कहि का तो ए निकल। हाथा बहुत निकल पी त का से मुही में घुस जाइल दोबारा बा रानी लंगटिन बिया बदमाश के ए विपत्ति बे ए हो दे दे ए छिना 70 माई के भत काट दे धान जिकर के जा दे कारी दे दे ले जो निकल। राती के धान बचल तब न कह देबू आ हीरे राती के बची तब न कहबू यार बुलाएंगे सुवाएंगे अब यार बोला के सोहलबू कहीं में लेके सुत जइयो। ला कितना बार कितना लठार के छोड़ देनी हमरे में पजबू हमारे ने बालू सकलिया बा हां जुबनवा बा हमरा नियन ना हमर जवान के तारा लगे बा। काम नहीं खे बोलो ना बम्बा तार नहीं के न तो फिर पागल कहीं का चोरिन कहीं का तू चोर के आय। बाप चोर खेत में ढुक गइलू अब हमार धान ना गोटाई आई तो के जीवन भर चुराई के लगन करी चुराई के खइबू लो काहे ना खाई काटू काहे ना खाई बतावा काहे ना खाई खइबे कर का खइबू दूसरे के चुरा के तेरे बापवा हमर हाँ? मैया कर रखस तुम कुछ कहानी बोल रे कोरम हम जिगर के ना जानत हम लोग बोटाई बोटोरम देखिए लतवा बोला छिरन के गुलाबरी कचार के मुंह आते बोला बोला ए चिनारी कारे मैं माई तो धनवा चोरइबू आ ऊपर ले तू हमरा के कचराबू एकरा में आय? दूध बापे जामल नहीं खे तारा जैसन हई देखा ना ससुरा हेजा के नइखे कटल रे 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 हेना छोड़ को जगह छोड़ ओ जगह छोड़ हेजा का भैया हेने का हई के काटी तो भैया का लेके चल गल बानी सामने। ओतने में हो जाई अरे हो जी भैया साजी कना के इहो काट ले ठीक बा आ तू ना काट देबो हम काट दे हम काटब हमारा भरोसा रहते तो कहां होल बोल भाई ना तू हम खाली होबे जब लकिया है तार तू दे हमारा भरोसा रहबे ते आके ले जीवे सुबेरे ले जीवे नु ठीक बा भैया ले जी। हिसाब में रहल कर जन ले हां ठीक समझ में चल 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 तोर का बोझा उठा चल चल भाई बहुत तो होता ना भारी बा भारी बा। आ तू बोल बाड़ो नु है बबड़ी हाँ? तेरा बबड़ी हैं भैया ई कुछ फैशन हो फैशन भइल बा देखो चल, स्कूल में पढ़े जानी अरे हम जानता नहीं खून चूसती है तोर कौन अरे ना तो भैया खून कौन चूसती है स्कूल में जानी भैया सुन चल साइकिल पे तोरा के ला देता नहीं आ साइकिल पे ला दब तो डगरई हम ठेलम ठीक बा भैया खाओ मंत्री मंत्री मन बन। बताओ तू ही के- होता ना तो कोई नहीं है भैया चल तो केहनी आठा दो चल बोला बोला सब बोला देखो देखत ये ना? लोग है चोरिन के पकड़ ले बाइन धान नोचते आई सब कोई अपना खातिर केवनो रोपेला ना यहाँ सब केवनो ना ए, यहाँ सब ना ना हो यहाँ सब। सका है ना चोरी के बात बटुए जवा आज का हम नहीं के चोरी कइले कइले। के चोराइबू हम चोरी नहीं की कइले हम चोरी नहीं की कइले एकर हाथ से छीननी है होई जा तू पागल का के होके ये टूटा गइल ये है धान के बाल मार नोचो तो ये अंधुन चूरा खाती काहे न चले काहे न चले आ बता तो हीरे हां हां होई पागली रस भरी जवानी फुलमती लगावत ये छरंग हमरा के छरंग छरंग लगावती है? छरंग छरंग तोरा साड़ी में धान है का फसल बरे है का फसल बरे ना है का है देखा लो धान ना हो का? अमा गोद हो समझई बे अमा गोद चोरैले है नहीं चोरावत रे अरे ना रे चोरावत रे काहे चोरैले चोरैले नहीं की अबे हम चूड़ा कुटावे खातिर कहनी है त हमरा के लेके चल गलिए बताओ चूड़ा ना कुटी हो में चोरैले है हां चोरैले ना हम देखो ना भैया हां चोरी बे ओए चोरी बे माय ओ सॉरी वाला मोर यार मरबे ना कोइलो हमार से काहे तार चोरी गर्मी ना आती हो तो लाभ ठंडा जा काहे चोरैले रे मारा आओ छिना काहे चोर अरे बाप रे बाप आबो काहे लो चोरैले भैया लो हां मार लो मार आ आओला टर टर काहे रे चोरी कहि का काहे चोरैले चोराई मना
ई बताओ मेहनत कितना चुरवा खाए आइनियो का घरवा गई खाते हैं। अरे रानी भटकाटी बतिया सुन रे का बतिया सुनने सफाइल बड़ू एगा के घरे घरे हम ना चूरा दूध खाए खाती कहत ना दे बबुए भलबा हां हम बबुआ नहीं खी हो आय तू बबुआ बारू हमने के चूरा पर कूदे खातिर अरे तो है अभी भइल बा धानमा हई ए बताओ कितना तो नुकसान कइले है ये हम धान में घुस गोला आधा गोटाई ना हम एक बोरा उ का कहनो का कहा रे भरवा ध्यान दे के लिए आइल बनी एक बोरा काट के ध्यान मत दियो हमने क्या ध्यान दियर के मत कर चल का एकरा के लेक्चर मुहिवा कहे गांव में आदमी जुटा चल जाई भोसरी के चल ए पूरा पूरा तोर पर त फास होई तोरा का बाही ध के पूरा गांव में घुमाव जे के चोर हिया गरवा छिलवा के गधा पे बैठा दिया हो ना हम गधा पे बैठा करिया हाँ, करवा के करवा के है ना करवा बूढ़ मर गेल है हाँ। ओकरा आंखी चश्मा तोर लमटेन में लगा के हाँ। आ भक से नीचे से बाती बार के भक से जोर के तोरा के लमटेन दिए बाद ये घर में चूल्हा उला नहीं खे हाँ, चल। चल चलो धर, धर, होती धर, बात होल जे भैया चलो चलो धर गधा बैठे भैंसा शान पर शान में बैठा दे हमरा के चल हम तो बैठ जे हमरा नीक लागला चोर हाय देखा चोर हम आई हाय रे रानी देखा तालो हई देख ले हई चोरनी के करतूत हई धान के बाल हां फोटो या खींच सामान कौन कहे कस फोटो या खींच के चगाव सो फोटैया इंस्टा पर स्टेप पर हो चगाव फोटैया ना हाँ। ते फोटैया के ऊपर जीवे आ फोटैया के चलो ऊपर, चल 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 चलो प्रणाम करते हैं गोर छुको लेते हैं तमाम भोजपुरी श्रोता समाज का अवसर छोड़कर कराते पोता बेटा खसाई टू जैसे प्यार और से बात छतर से बने जे हित्र बने रखो जे देखते बने कहिए धान के खेत ह, पूरा एही में चोरनी पकाए ले पगली आ धान के चोरी करता रही अभी धान अभी गोटाइल नहीं खे अभी खाल से दूधो नहीं खे घोंट पहले देखते बनी जा अभी मैंने एकरा में कुछ ना निकल पाई एकदम मुगल माराइल बा अभी कौन एकरा में आशा नहीं खे कि का होई का नहीं तो चूड़ा कहाँ से कुटाई मान के घर के खिसा के खेत में काढ़ल जाता ती कतई सही नहीं हम इहे कम के मांग के ले ला काम बा आ जे नइखे दे तो ओकरा से उम्मीद लगैला का आवश्यकता ना बा इने के नइखे दे तो ओकरा देवे के इच्छा नहीं खे तब जाके खेत ओकर चोरी कर दो ओकर मड़ई फूक दो ओकर घर तोड़ दो ये तरीका का ना करे के चाहिए यही खातिर वीडियो बन जा देख की जरुआ आ देख के खूब इंटरटेनमेंट करी जा और जे भी चोरी करता है सब देख के वीडियो ना करे भाई आ केहू भी घर में दू अगर भाई होके तो आपस में लड़े झगड़े ना अगर छोट बा तो ओकरा छोट नहीं है प्यार देवे के चाहिए बड़ बा तो बड़न है प्यार देवे के चाहिए ना कि बड़ बा तो ओकरा कूटत रहे आ छोट बा तो रोवत रहे ये तरीका का ना होके चाहिए यही कहते वीडियो बन जाए और जे सब्सक्राइब नहीं करे यूट्यूब चैनल खेसाई टू कॉमेडी खेसाई टू डिजिटल प्रीति म्यूजिकल तो सब्सक्राइब कर जा लाइक कर जा शेयर कर जा और वीडियो अच्छा लगे तो रोज सब कमेंट करी जा बाकी रोज सब मिले जी नेक्स्ट वीडियो में ज़्यादा कुछ बोल लो हम वीडियो के माध्यम से तो अपन लोग लेकर नाती पता बेटा समझ कर माफ़ करिए जैसे दीजिए दे फिर से अगले वीडियो मिल जाए जय जवान जय किसान भोजपुरी में देश किसान कोना कोना पहुँचोगा तन की भोजपुरी राम नमस्कार।